हाल खबर ठीक हो ना तो हैं कथी करे देखिए भाई ये छोड़ा बा एक समाचार पूछी तो नहीं क्या हाल खबर बोल पूछ समाचार कस के जोर से बोल ना और जोर से बोल ना नहीं समझ में ना वाला जोर से बोल कस के बोली ना बोल के समाचार ठीक बा ये में बोल समाचार पूछ भाई लोग समाचार ठीक बा पूछू का मस्त बा पूछ ना था पहले नाश्ता पानी ठीक बनी एकदम कटाकट देखिए भाई बतावा हम दुनू खूब झगड़ा हो रहा तनी एकरा पूछ आई बताई बा बताइबे ना का बोले में जोर से बोलना बोल बस का बोलना बोल समाचार ठीक बा और सब बढ़िया बानू घूमे चलबा पूछ कथी से कार से कि मोटरसाइकिल से कार से चलबे अच्छा कहाँ चलेंगे घूमे बोल कहाँ जाइए पैसा नहीं है हम देम पैसा कहाँ चलबे घूमे मेला चलबे मेला चलबे बोल बस के बोल मेला चलबे जलेबी खाला पैसा बा देखा नहीं तो हलवानी बेचबे ना ये बेचबे पैसा हो जाई नहीं भाई कहता हलवानी बेच दे हम पैसा हो जाए ठीक बा आप लोग बोली कि हलवानी अगर बेच दी तो छोड़ दी मेला देखे जाए थैंक यू भाई धन्यवाद।